दादाजी, अब तो म्हे दादी पोती दो आ रिया, थारे खर्चो होसी घणो ही। होसी तो खर्चो कर द्यांगा भाई, तने सूट ल्या द्यांगा, बाई ने तेवड़ ल्या द्यांगा। ना। मिठाई का डब्बा, एक एक मिठाई का डब्बा दे द्यांगा थाने। मने तो लंचो ल्या के दिया। हाँ, लंचो ल्या द्यांगा, तू कह जिको ल्या द्यांगा, लंचो ल्या द्यांगा। बाई ने तेवड़ ल्या द्यांगा, थाने एक एक मिठाई को डब्बो दे द्यांगा। वीडियो देखण वाला ने राम राम कर दियो। वीडियो देखण वाला सारा राम राम है। अरे पोती ने बधाई दिया भाई। दादाजी, थे नहा धो के तैयार कियां हो रहे हो? मैं तो दवाई लेवण जाऊँ रावसर। यहाँ की? पग की दवाई है, पग दुखे है मेरो, एक बजे ऑपरेशन होयोड़ा है, एक बजे दवाई लेवण जाऊँ। दवाई लियाओ, आंगणो म्हे नीप देस्यां। आंगणो तो दादी पोता थे ही लारे घरे जो थाने नीपणो है, वो कि मेरे तो नीपीजे कोनी, थे ही नीपोगा। लाड कोड थाने ही है भाई। दादोजी जाण लाग रिया दवाई लेणे, आज दादी पोती म्हे ही हां घर, म्हारे जोगो है। दादोजी गया रावसर दवाई लेण, घर म्हारे जोगो है आज। दादी माँ लाग री है रोटी पोण पीर में। और भाई रोटी राटी पो ल्यां, बे आधी दवाई लेके तो कई देर ने। फिर भाई गारो गुरो लगास्यां जो ठंड ठंड रोटी पका ल्यां फिर। पो ल्यो। हाँ, पोवां तो रोटी, आटो गूंदण लाग रही हूँ। फिर गारो लगास्यां। फिर गारो लगास्यां। बस तो पग में दिक्कत है, जो दवाई लेण गए। ले भाई, अब रोटी पोण लाग्या। टेम टेम पो ल्यां रोटी। फिर कोई और धंधा लास्यां, अठीने भाई आ जाएगा दवाई लेके 10-11 बजे तक। रोटी पकेड़ी सी, रात तो जीम लेसी। और पकाण लाग रहा भाई। दादी पोती आज म्हे बैठी हां घरे, घर की रुखाली म्हे ही आज। आज तो म्हाने ही रहणो है घरे। हाँ, घर म्हाने सूंप के गए, दवाई लेण गए। हाँ, गारो लगावांगा बाद में। हाँ। आ देखो भाई, मने तो निरी बेलण में पकाणी कोनी, मने तो हाथां पर ही घड़नी पड़े। जित्ते हाथां पर ना घड़ूं, जित्ते मने तो रंगत ही कोनी होवे। आ लियो भाई। ए भाई, पका ली रोटी, आ रेगी लास्ट रोटी है। अरे, लास्ट रोट मोटो सारो पका के दूं भाई। भाई खाईजे कोनी, पोली पोली होसी भारी भारी रोटी। आ ल्यो, पका ली रोटी। अरे, अब धो ल्यां परात। आ ल्यो भाई। गारो गुरो लगाण को स्वान करां भाई, आंगणो सूनो करां। अबे नोरता में पोता ने लेवांगा। मैं तो भाई आज डाढो हौसलो हो रही है, मैं तो काम लाग रही दबा दब। दिन के भाई पोटा तो छोरियां को भेळा करा लिया। मेरू की कम काम होवे कि थोड़ो घणो सारो लगा दूं भाई। दादी माँ अर म्हे आ रिया आज पापा जी के नानेरे में, दादी माँ के पीर में। दादी माँ ने तो बहुत ही कोड चढ़ रही है। कोड तो चढ़े भाई, पोतो है। चाचा को छोटो सो छोरो आसी। हाँ। जमाई नैनो सो है। कोड चढ़ रही है भाई, गारो भेवां। जदी तो। आंगणो नीपांगा। कोड चढ़ रही है, जदी तो दिन गई आ गया। हाँ, कोड चढ़ रही है, तो दिन का आ रहा भाई। गारो गुरो भेवां भाई, कोड घणो ही है म्हाने तो। बहुत शुभ दिन आए म्हारे तो, भगवान अच्छो शुभ दिन ले। भगवान भाई, इसो शुभ दिन सगळा ने देवे, जिसो म्हाने ले बिसो। दादी माँ, इसो शुभ दिन तो सारा ने देसी, आपणे तो पहले पोते को भाई आ गयो जदे। हाँ। भाई आ गयो जदे भाई। इनो ते छोटी चाचा के तो नानो भी अबकार पेल पोतो को भगवान दे दियो। अबकार तेरी मोटोड़ा जे चाचा के नानी हो जे नी, तो बहुत ही खुशी हुए। आपां ने भी तीन छोरी है, पेल पोत की तीन छोरियां हो, छोरा हो गए बापड़े। अबकार भगवान नैन भी दे दे, तो आपां ने इनो ज्यादा खुशी हुए। दादी माँ, अबकल मालक सुणसी, अबकल नानी होसी। अबकल सुणसी तो भाई, घणो ही कोड होवे, घणो ही हौसलो होवे, आपां तो घणा ही नाचां। नाचस्यो की? हाँ, घणा ही नाचूं, मैं तो घणो ही नाच ली भाई। पेल पोत को भतीजा की तीन छोरियां पर छोरो हो जाए तो घणो ही, मतलब, मन तो घणो ही हौसलो होवे। रोटी राटी जीम लीधी, अर अब रलावां गारो। गारो रलावण लाग गया, ठंड ठंड लगा लिया। भाई गए रावसर, अतने भी भाई आ जाएगा। दवाई लेगे, म्हे दादी पोती लाग रही है भाई काम, गारो रलावण। फिर थाने गारो नीपांगा और देख लिया, दादी पोती आज के काम धंधे लाग रही है। बीनणी राजी हो जाएगी, आवती कैसी, अच्छो बुआ जी तो भाई घर नीप रखे। ये भाई, नीपण लाग गया गारो। ओ लगाण लाग गया भाई, सूनो करां आंगणो। आसी भाई पोतो। ले तो भाई, गारो नीप दिया। गारो लगाण लाग गया। गारो तो लगा दियो भाई, रे भाई, हाथ धोण को स्वांज है। ओ हाथ धो जा। गारो नीप दियो, देख। नीप दियो, हाथ धोवां भाई। गारो गुरो लगा के नक्की आ। अनी दादी माँ, आज कितो शुभ काम होयो, आपां आज पहलो नोरतो है, बार दीतवार है, आपां ने तो ध्यान ही कोनी हो। ध्यान कोनी हो तो भाई, काम तो शुभ ही होयो। काम शुभ हो गयो फेर। हाँ। आंगणा चौकी सारा नीप दिया। आंगणा चौकी नीप दिया भाई, अब मैं तो नहावा धोई करी है, अब मेरा गाबा धो के सुखाऊं। 11, 11:30 को टेम हो रियो है। हाँ। टेम में अब ओसाण मिली है। इतने काम का साम दियो मैं तो सारो। दादाजी और राव सर दवाई लेके आने वाला है अब। हाँ। दादाजी तो आई थी दवाई लेण, बेगा ही गया। दादाजी आसी तो आपां काम सारो साम ल्यांगा। हैं दादी माँ, थे तो दादाजी का ही गाबा धो दिया, ये देखो। और सारा धोया दादाजी का, लारे थोड़ा ही थोड़ा। दादाजी के फिर धोणे धोणा पड़े। हैं? दादाजी का पहली धो दिया, अब मेरा धोऊं। अब थारा धो ल्यो। और दादाजी आ गया दवाई लेके, माऊ बना ली अब चा। अब पीण लाग रही है चा। और चा तो भाई पीणी होई फिर। दवाई ली है। शांति में बठे खड़्या, पहले 9 घंटा तक खड़्या रहा, लेण जावा लग गया, फिर दवाई लेण जावा लग गया। थक गया खड़्या खड़्या, चा तो पीणी है। आज को ब्लॉग म्हारो किसोक लाग्यो? अच्छो लाग्यो तो लाइक कमेंट शेयर जरूर करिया। चैनल पर नया हो बे भाई सब्सक्राइब कर लिया और घंटी वाला बटन है जिको जरूर दबा दिया। और अब करां ब्लॉग ने एंड, मिलां नेक्स्ट ब्लॉग में। राम राम मानियो, जय हिंद, जय भारत, जय जय राजस्थान। सारा बहन भाइयां ने राम राम।